सुनीता दई गही 21 दिन गही उपवास रहचा और इन्ना अदी गही उपवास पूरा मंजा। और ई उपवास नू बरचका एंग्है धरम अगुवा दादा बाबा बिरसू उराँव और दादा रंथू उराँव और बिरसा उराँव, दादा बंधनू उराँव और चितरंजन उराँव, जितना भी बरचका धरम अगुवा दादा गारिन और दाई गारिन, इन्ना होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। इन्ना बहुत अच्छा लग्गा लगी। सही ती इन्ना इन्दा बग्गे आलारिन मा मिख़का होले लग्गा हूँ मा लग्गो पहें कि इन्ना सुनीता दई गही उपवास रहचा। तो इन्ना नम्है बीच नू इन्ना सिमलिया पंचायत ता मुखिया दई हूँ बरचकी रई और रातू प्रखंड ता प्रमुख दई भी, आरिन हूँ एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। तो निम्है मझी नू छोटा सा भजन पाड़ा लक्करादम, मन ती पाड़के, मन ती मा पाड़ोर तो जिया नू आयो मल समसारो चाला आयो धर्मेस और नम्है दुख तकलीफ मल भोंगो। इन्ना मन ती पाड़ोर ताकि नम्है जिया नू और नम्है दिल नू समसारो चाला आयो धर्मेस और नम्है दुख और तकलीफ हूँ गेच्छा मनो। जय धर्मेस। ई चाला टोंका बार।